अजकल दिक्खो जी, ऐसा जमाना होई गेदा ऐ कि कोई कुसै इक दूए दी इज्जत मान जे वो रेह्दा निं। जो मन आखदा आदमी करदा। लेकिन जेह्ड़े बड़े सैंसिटिव लोक होंदे, ओह् हर गल्ल गी समझदे न कि एह् चीजां जेह्ड़ियां ना, एह् समाज बिच जेह्ड़ियां ना, उसी समाज गी बगाड़ा दियां न। तो इस दे बिच सोचदे सोचदे में सोचेआ कि की निं इसी इक कलमबंद कीता जा डोगरी भाशा च। तो में तुं'दे अग्गें एह् थोह्ड़ा जेहा पेश करन लगा, इक किस्म दा इक सनेहा ऐ। तुं'दे कौड़े बोल पूरे न चेता, जरा निं भुल्ले मनै च संजोए दे, हार परोए दे, मनै दी गंढी बद्धे तुं'दे कौड़े बोल। साढ़ा हा किश कसूर, कोई ही भुल्ल, कोई ही चुक्क, बुहास्सरी निं कदें मनै च खट्टी रक्खी, कदें सनाएओ जरूर एह् अक्खरें दे तोल तुं'दे कौड़े बोल। कदें आंदा ऐ ख्याल परौह्ने आं जां घरौने, त्रेडी अक्खी दिक्खना किश ऐ क्हानी, चाल पछानी दसदी ऐ एह् पज्ज, अक्खियें च नेईं ऐ कोई लज्ज, चेता मिगी तेरे कौड़े बोल। डंडा कोई मारदा जां फट्ट सुट्टदा दराटी दा, लाज करांदे, पट्टी करांदे, गैह्री अक्खी दिक्खना मनै च पांदा नसूर। तुस निं बक्खरे, तुं'दी गै रोल, भुल्ले बी कदें तुं'दे कौड़े बोल। तो एह् दिक्खो जी, तुस इसी सोचगे ओ कि केह् लिखेआ ऐ, एह् सिर्फ मनै दा इक भाव ऐ। एह् जेह्ड़ी डोगरी भाशा ना, इसी बधाने आस्तै इक, मतलब, अस प्रयास करदे रौह्ने आं कि जेह्ड़े डोगरा कल्चर ऐ, डोगरा बोल्ली ऐ और पराने पराने जे पूरे लफ्ज न, ओह् शायद तुसें इस बिच केईं चीजां तुसें पता निं लग्गियां होङन, लेकिन इसी बधाने आस्तै असें परानी अपनी डोगरी दी ओरिजिनल चीज रक्खनी चाहिदी सामनै लोकें आस्तै। तुसें बी अपील करङ कि तुस बी इसी अपने मनै दियां भावनां, अपनी परानी डोगरी जेह्ड़ी तुसें औंदी ऐ, उसी व्यक्त करो। में शंकर दत्त शर्मा, नगरोटे दा रौह्ने आह्ला ऐं ते इस डोगरी गी बधाने आस्तै प्रयास करो, की के में ते इसी 62 कोला गै एह्, मतलब, लिखने दा शौक हा। तवी बिच में साइंस कालेज दी तवी च में आर्टिकल लिखदा रेहा, उसदा एडिटर बी रेह्दा में, लेकिन बाद बिच कुछ इसी नेईं अग्गें बधाई सकेआ। लेकिन हून जेल्लै दिक्खना में, तुस डोगरी च लोक बधा दे न, डोगरी फोक आह्ले लोक इसी प्रोजेक्ट करा दे न, तो मेरा बी मन करदा कि परतियै में अपना इतिहास दोहरायां और दोहराना। हून तो अपील करना में कि होरनें लोकें बी तुस अग्गें आखो, मतलब इक मल्टीप्लाई, इक मैसेज जा सारें गी कि तुस बी डोगरी फोक गी ज्वाइन करो और डोगरी गी, अपनी भाशा गी बधाओ।